जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। भूपेश बघेल के अंदाज़े पुष्पा, रमन सिंह ह कहिस शराबबंदी के तरह जिला बनाही। सीएम के जवाब, ये नवा छत्तीसगढ़ हे, जेन झुकी नहीं, रुकी नहीं। बालोद म पेड़ ले टकराइस बाइक, दू लोगन के मौत। बहन के शादी के कार्ड बांटे ला दोस्त के संग गए रहिस युवक, लौटे के दौरान होइस हादसा। कालीचरण के जमानत म फैसला सुरक्षित, वकील बोलिस किताब म लिखे बात ला सार्वजनिक करना अपराध नहीं। सरकार ह कहिस बेल मिले म फेल हो सकत हे सांप्रदायिकता। गर्मी अतेक के छत्तीसगढ़ म आंगनवाड़ी के समय बदलिस, अब 6 के बजाय अब सिर्फ 4 घंटा चलही। सरकार ह 3 माह बर आदेश जारी करिस। रायपुर म सट्टा प्रीमियर लीग, दू मकान म पुलिस ह मारिस छापा, 69 मोबाइल, सात लैपटॉप, पांच एलईडी टीवी मिलिस, 13 सट्टेबाज गिरफ्तार। रूस यूक्रेन युद्ध के बस्तर म विरोध, अमेरिका अउ रूस के राष्ट्रपति के जलाइस पुतला, बोलिन जंग नहीं शांति चाही, महंगाई कम करे के मांग। राजस्थान में आधी रात म तीन दुकान के ताले तोड़ शख्स ह चुराइस 20 रुपया, पुलिस ला कहिस कुरकुरे खाए के मन करत हे। हरियाणा म बिना मान्यता के चलाए जात हे 2000 प्राइवेट स्कूल, एमआईएस पोर्टल ले हटाए बर अधिकारी ला दिए गइस सख्त निर्देश। उत्तर प्रदेश म 24 घंटा म सीएम योगी के करप्शन म दूसर बड़े कार्रवाई, सोनभद्र डीएम के बाद गाजियाबाद एसएसपी पवन कुमार सस्पेंड। भोपाल के बाद अब रतलाम म आतंकी, आरडीएक्स के संग तीन गिरफ्तार, गृह मंत्री बोलिस कोनो ला भी नइ छोड़े जाही। अइसने तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।